कोन अस बे चिल्लात हवस रे? पहिली घर ले निकल सारा भांटो, त बतात हंव तोला मैं। गोल्डन, तैं कतका बेर आ गे? कइसे का दीदी ला राखी तिहार म भी घर नइ भेजे तैं हा? अरे का बतावं रे, काम बूता म भुला गे रहेंव रे गोल्डन। टाइम नइ मिलिस यार, तेकरे ले नइ लेगेंव, तोर दीदी ला पूछ ले। एक झन तोर सारा तभो नइ भेजे मोर दीदी ला राखी बांधे बर। रात दिन देख त तोर काम, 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 मर जाबे तैं काम कर कर करके। अरे सारा, वइसे बात नो हे यार, तहूं हा छोट छोट बात ला बड़े बड़े बढ़ात हच। तैं ना भांटो अच्छा काम नइ करे, दीदी ला रोक के। साल में एक घांव राखी आथे, भेज दे रहिते त का होतिस? वाह रे सारा, अउ तोला इतना हे चिंता रहिस त तैं नइ आ जा रहिते तोर दीदी ला लेहे बर। मैं का आहंव राखी तिहार में, तैं छोड़े जाबे दीदी ला धन मैं आहंव? एक झन सारा के कुछु नइ कहा तो चढ़त बढ़त हवस तैं हा बे, तोर बनेच के हो जाथे। तैं दीदी ला बला चुपचाप, मैं कुछु ला नइ सुनंव। नइ आय तोर दीदी हा, जे कहना हे मोला कही। अरे भांटो, तहूं हा ना छोट छोट बात में नाराज हो जाथस यार। अबे सारा, बात ओइसने करबे त नाराज नइ हों त का होहूं बे? अरे भांटो, त राखी तिहार साल में एक घांव आथे, अउ भेज दे रहिते दीदी ला त का हो जाय रहितिस? खाय के लड्डू ए का रे सारा, नइ तो, त भेज देहूं तोर बर। घर के काम बूता ले टाइम मिलही त तो भेजहूं सारा। देख भांटो, तोला जेत्ते के नइ कहत हंव ना, तेत्ते के इतरावत हवस तैं हा। तैं चुपचाप मोर दीदी ला बलाथस धन नहीं गा? अरे जकाड़ो, आ तो रे, तोर भाई आय हे सारा हा। कइसे भांटो, दीदी के नाव लेथस तहूं हा? अबे मोर भाई, मैं कहीं नइ हंव, तोला का करना हे? अरे आ ना रे जकाड़ो, तहूं हा रे, तोर भाई एती लड़ के कुढ़ोथे मोला। आवत हंव जी, इहू भड़ुआ नइ तो थोकन रुके नइ सकत हे। का होगे रे गोल्डन भाई? कइसे दीदी, राखी तिहार म तैं घर नइ आय वो? अरे का बतावं रे भाई तोला मैं हा। अबे फूलमती, कुछु बताबे ना सारा ला तो सोच ले रहिबे। निपोर जानही त मोर बारा ल बजा के रख दिही सारा हा। तैं फुसुर फुसुर का बोलत हवस भांटो दीदी ला? अबे कुछु नइ बोलत हंव सारा, नइ तो थोर थोर बात म शक करे लग जाथस। हाँ दीदी, तैं राखी म काबर नइ आय तेला बता न वो। साल में एक घांव आथे, कभू काल के होथे, राखी म नइ आय। अरे का बतावं भाई रे, तोर जीजा हे ना। जीजा का दीदी, जीजा का बता दो, तेकर दाई लेके अगर गलती करे जीजा ला त ई करा गड़िया देहूं मैं, जीजा उजा नइ गुनंव। तोर जीजा रे गोल्डन, जाबो कहिके तैयार करवाइस हे मोला। त तोर जीजा ना बाइक ले गइस हे डामर घा, त बाइक ले के चक्कर म ना दारू पी के फुल आके मोला उदभसेड़ा गारी दिस हे। ओहो जीजा, बहुत गारी देने वाला बनथस सारा, नइ तो मोर दीदी ला अगर तैं हाथ भी लगाय ना, त काट के रख देहूं तेकर दाई लेके तोला। अरे संगी साथी थोड़न पी ले हे यार गोल्डन, काबर गुस्सा करथस? ओइसे नइ बोले हंव, तोर दीदी ला पूछ ले। कइसे दीदी, जीजा कहत हे सही बात हे का? नहीं, नहीं भाई रे, वो सही बात नो हे, गलत बात हे। अब एतना कहत रहिसे कि हर साल तो सारा के राखी बांधे बर हमन ठेका ले हन, हर साल ओको जाबो कहिके बोलत रहिसे, अउ वो ह का नइ आय सके, अइसे बोलत रहिसे तोर जीजा। हर साल हमीच मन ओकर बर जाइन सारा बर, अइसे कहिके अति गारी दिसे भाई रे। अउ का कहत रहिस दीदी, तिहू ला बता, तेकर दाई लेके आज मैं जीजा उजा नइ गुनंव। आज एला मैं दारू पियाई देवत हवं निपोर। अउ एला कोन दारू पियाय हे तिहू ला बता, ओकरो आज बारा बजा के रख देवत हंव मैं हा। का होगे डेमचुल भाई, काबर झगड़ा होवत हे का? पूरा गली तक सुनावत हवय। अबे, अबे झिथरा तैं रे। अरे डेमचुल भाई, ये कोन हे गा? करिया भूसलंडा टूरा हा। अबे चुप रे झिथरा, ये मोर सारा हे। जादा एकर से लाग हन तेकर दाई आज बोमियाय हे मोर बर। ए का तोर बर बोमियाय हे डेमचुल भाई, तोर सही आदमी हे, डरा जाथे गा अपन सारा सो। अबे चुप चुप बे, अभी मुंह ला झन खोल तैं हा, तेकर दाई लेके आज जिंदा नइ बचहूं मैं हा नइ ता। कइसे गा, तैं कोन अस? अरे भाई रे, मैं डेमचुल के संगी हवं। त कइसे गा, मोर जीजा ला तुमन ह दारू पियाय ला सारा हो, तुमन ह राखी तिहार बर भी मोर जीजा ला आय नइ देया। दारू पिया के मोर जीजा ला मोरे बर भड़का देया साला कुकुर हो। अउ मोर दीदी ला चार लाठी मारे हे मोर जीजा एती। आज तुमन ला कोई ला नइ छोड़ंव जिंदा, सारा बेटा हो, तुमन ला तो बताहां आज मैं हा। नहीं, नहीं भाई, मैं हा नइ पियाय हंव दारू यार, तोर जीजा ला पूछ ले। त कोन पियाइस हे मोर जीजा ल दारू, बता तो तेकर दाई, नइ त तोरे ऊपर रिपोर्ट करहां मैं हा। मोर बहिनी हे, तुमन के वजह से मोला राखी नइ बांधिस हे। हव, हव भाई रे, सही कहत हव, जाव पूछे मन ला। बहुत इतराथे तोर जीजा, तेकर दाई चार लाठी मारे भाई रे। तैं टेंशन झन ले दीदी, तोर भाई आ गे अब। ये सारा मन ला दारू पियावत हंव मैं हा। अरे मैं ह नो हंव मोर भाई, ओ डामर भाई हरे, तोर जीजा ला दारू पियाय हवय, मैं नइ पियाय हंव गा। ए डामर कोन ए? अरे गोल्डन भैया शांत हो जा रे भाई, आवाज बंधवा ले ना गे त राखी ला। ओ राखी बंधवाय के बात नो हे जीजा, मोर दीदी ला तैं आय काबर नइ दे राखी बर घर, तेला बता तैं हा। अरे ले ना गोल्डन, हो गे ते हो गे, ऊ बात ला तैं हटा ना, छोट छोट बात ला धरथच। कइसे दीदी, ये डामर के घर कहाँ हे, बता तो वो, मैं बतात हंव एमन ला, बहुत के हो जाथे एमन के। हव, हव भाई, वो जाबे, वो जेवनी साइड में हे ओकर घर हा। अउ तोला रे, साला झिथरा नी तो मैं बतावत हवं तोला। तोरे ऊपर रिपोर्ट करहां बेटा, तेकर बाद म ना बताहां डामर ला। अरे मैं ह नो हंव रे मोर बड़े भैया, मैं नइ पियाए हंव तोर जीजा ला दारू। रान आन दे मोला डामर के घर ले, तेकर बाद तोला बतावत हंव मैं ह। अबे, अबे, बड़ी माटी तोर भाई ला समझा रे, तेकर दाई डामर से उलझे चल दे हे। डामर ला जानते हवस कतका गुस्सा वाला तोर भाई ह, इंतरात हे, तेकर दाई ले ओकर सटकाई दी डामर आज। मोरो भाई ह कम नो हे जी ककरो ले, डामर ओकर आघू म कुछु नो हे। अरे भौजी, ओइसना झन करा, समझा देवा तुंहर भाई ला, डामर बहुत खतरा हे, पूरा गांव भर नइ सके त, अउ तुंहर भाई ओकर से उलझे गए हे। हम नइ जानन रे ददा, हम जात हन अपन घर, तुमन समझा अब का करिहा तेला। अबे फूलमती, तोर भाई ला जा रे समझा के ला, तेकर दाई डामर ओला उल्टा टांग के मारही ना, तब पता चलही तोर भाई ला। अरे मोरो भाई ह ककरो ले कम नो हे, अब तुमन सुधरहा, इसने मैं इतना दिन ले नइ कहत रहे, तेतना के तुमन ह चढ़ते जात रहा। ए अरे दादा, का बताओ रे, मोई ला मना के लाए लगही हटे सारा धो धो गतर के। भाई रे, तोर जीजा ये दे फिर बकत हवय मोला। ए दारी के राखी तिहार म रे, तेकर दाई लेके मजा आ गे रे। राखी तिहार म लड्डू खा खा के, राखी तिहार आथे न, एकर बाते अलग हे। लड्डू खाए म पोठ मजा आथे। कइसे रे टेंगना भाई, का करत हवस गा? अरे डामर भाई, कुछु नइ करत हंव गा। ए दारी के राखी म डामर भाई मजा आ गे गा। अरे टेंगना भाई, मजा का भाई, मोर सजा हो गे दारी के राखी तिहार म। तोला का हो गे डामर भाई, आंय बांय गोठियावत हवस? कइसे लड्डू खाए ला नइ मिलिस ए दारी के राखी म का डामर भाई तोला गा? नाही, नाही टेंगना, बात ओइसे नो हे रे। ए दारी ना राखी तिहार बर ना डेमचुल भाई ह घर आए रहिसे। घर आए रहिस त का हो गे डामर भाई? अरे घर आए रहिसे, मैं अउ झितरा क्वार्टर मारत रहेन भाई रे। अब डेमचुल भाई ला पी ले, पी ले कहिके तेकर दाई लेके जबरदस्ती पिया देहें मैं हा। अरे पिया दे त ओमा कोन से बड़ी बात हे डामर भाई, तहूं हा छोट छोट बात म डरात रहिथस। अरे टेंगना, बात ओइसे नो हे रे, डेमचुल भाई ह दारू पीस ना त एड़ी के रिसा ना तरुआ म चढ़ गे, तेकर दाई भौजी बर भड़क के गईस। ओ बाइक मांगे आ रिस भौजी ला लेगे बर, भौजी ला मइके लेगे बर बाइक मांगे आ रिस हे, त उहू ला नी लेगिस बाइक ला। दारू पी के भड़क के भन्ना के घर चल दिस। अउ भौजी ला चार डंडा पीटे हवय। अरे त ओ पीटे हे, ओ ह समझाय ना गा, तैं काबर टेंशन लेवत हवस फालतू म? अरे ओकर सारा जानही मैं दारू पिया हंव, तेकर दाई मोला जिंदा नइ छोड़य रे टेंगना। ई बात के मैं ह डरावत हवं भाई रे। ए डामर भाई, तहूं ह गांव भर ह टोला डराथे, तैं ह नानचुक पदुर्री कीरा ला डरावत हवस। अरे बात ओइसे नो हे टेंगना भाई, अब का करबे, गलती करे हंव त तो सुने ला परही। कइसे डामर, तोर बने के हो जाथे, रात दिन के मोर जीजा ल दारू पिया पिया के भड़का के मोर दीदी ला मार खवावत हवस तैं ह। साल में एक घांव राखी तिहार आथे, लेकिन मोर जीजा ल दारू पिया के भड़का दे मोर दीदी ला। बिचारी मइके जाए नइ पाइस राखी बांधे बर मोला। नाही, नाही भाई, बात ओइसे नो हे गा। कइसे बात हे? अच्छा लागत तोला मोर दीदी ला गारी मार खवा के? अबे बोल्डर भाई के चुप ना रे सारा। चुपचाप रह जीजा, नहीं तो तेकर दाई लेके मैं जिंदा गरिया दहां तोला, जीजा उजा नहीं गुनहां निपोर। हाव, हाव, ले रे भैया, ते सुना ले, जितना सुनाना हे तेतना। हाँ, तो तोर मुंह ला बंद रख जीजा, मैं बता दे रहिथंव, आज मोर ना दिमाग ह सनक गे हवय। कइसे डामर, काबर मोर जीजा ल दारू पियाए हस तैं, तेला बता। अरे भाई, ओइसे बात नो हे गा, मोर से गलती हो गे, मोला माफ कर दे। नहीं गा, साल में एक घांव राखी तिहार आथे, तो राखी तिहार के दिन मोर जीजा ला दारू पिया के भड़का दे। मैं नहीं भड़काए हंव भाई रे तोर जीजा ला। ओ हा निपोर खुद भड़क के चल दिस त मैं का करंव ओमा? देख डामर, झूठ झन बोलना, मोला अच्छा नहीं लागत। तेकर दाई लेके आज मैं गरिया दहां मैं जिंदा। मोर निपोर दिमाग ह सनके हवय आज। अले ना भाई रे, का हो गे? अब माफ कर दे, एक घा गलती हो गे मोर से। अब तोर जीजा ह दारू पीसे तहां ओमा भड़क गे त मैं का करंव? अइसे का बात चल गे तुमन के त मोर जीजा भड़क गे हे? अरे गोल्डर, काहीं बात नो हे रे भई गे, रहन दे बात ला, चल घर राखी बंधवाबे, तोर दीदी अगोरत हे। काय चुपचाप रह जीजा, तेकर दाई लेके नहीं त ना ईस करा गरियाहां तोला। निपोर बीच में लप लप बोलत का बावत हे? कल राखी बांधना रही त का निपोर बनी आए घर? का बात में भड़की डामर तेला ते बता मोर जीजा हा। अरे दारू के नशा नशा में अइसने बाते बात म तोर जीजा ह तोर ऊपर भड़क गे, त ओमा मैं ह का करंव? मैं तो आज तक कुछु नहीं कहे हंव जीजा ल, त मोर बर कइसे बिना मतलब के भड़क जाही? अरे तुमन ह तोर जीजा घर जाथे त काबे एती ओती ल कोचकथा निपोर। ओकरे नाम से तोर जीजा ह तोर बर भड़के, तभे तोर दीदी ला राखी तिहार बर नइ लेगे हे तुंहर घर म। गए रे दादा, आज तो डामर ह मरवाही मोला। मोर जीजा अइसना मोर बर बोलेच नइ सकय, तुही मन भड़काए होहा। अरे विश्वास नइ हे त पूछ ले रे भइया तोर जीजा सो, हमन काबर भड़काबो? तोर डामर बने के हो जाथे त चुपचाप बताबे धन रिपोर्ट करंव। देख डेमचुल भाई, अब बहुत हो गे तोर सारा के, अति बेर के सही डारे हमें ला समझा देथे कर दाई लेके उल्टा लटका के मारहां। तैं का मारबे मोला, मैं ह बताहां तुमन ला। राखी तिहार म मोर दीदी ला घर नइ जाय दे तुमन ह। सारा करिया, एते पावर तोर, हमरे गांव म आके हमी ला धमकाबे रे। नीम पेड़ म उल्टा लटका के ना कुले कुलल मारहां तोर ना, तब पता चलही तोला। आके मोरे गांव म आके मोई ला डेरवावत हवय। चुपचाप तैं निकलथस धन नहीं रे करिया। जेते के नहीं कहत हंव, ओते के बढ़ते जावत हे। जा रिपोर्ट कर दे, जिहां करबे तिहां, मैं ह नइ डरांव कोई ला। जे थाना म तैं रिपोर्ट करबे ना, उहां के तो पुलिस कमिश्नर ला मैं जेब म रख के घूमथंव रे बेटा। आके मोरे गांव म मोई ला ताकत देखावत हवस तैं ह। जा निपोर, तोला जे करना हे ते कर ले, तैं चुपचाप ये करा ले निकल जा, नहीं त ना उल्टा लटका के अस मार मारहां, मैं भुला जाहां कि तैं डेमचुल भाई के सारा। बने करत हव डामर, अउ सुना सारा ला, बहुत के इतराथे। अरे, अरे भइया, वइसे नइ कहत हंव डामर। अब कइसे भइया भाई म उतर गे सारा करिया नी तो। एको घा तो तैं ह मुंह ला अब खोल तोर, तेकर दाई लेके रे उल्टा लटका के नी मारे कुले कुला ला ना तोर, त मोरो नाव डामर नी डामर। मोरे गांव म आके मोई ला धमकी देहे चले हे। चुपचाप निकल बे एखर ले। देख तो जीजा कइसे कहत हे डामर ह गा। ओ का कही, तैं भागथस धन नाही रे सारा बेटा, तोला ना नहीं त ई करा जिंदा गड़ियाहां भिच्चे। अब मैं नहीं जानव रे गोल्डर, अब ओती ला तैं समझ डामर सो तैं भिड़ेच, मैं नहीं जानव डामर, तैं जे कर ले कर संग म, मोला नहीं हे मतलब। बस मोला भाई बीच म झन लाहा। अरे जीजा, अरे बचा ना गा, तेकर दाई लेके डामर भाई बहुत गुस्सा म हे। तैं चुपचाप निकलथस धन नाही रे। वाह डामर भाई वाह, एक नंबर काम करे तेकर दाई लेके, मजा आ गे। ए सारा मन ना रात दिन के मोला तंग कर देथे यार। देख ना डेमचुल भाई, अंडू पांडू समझत रहिसे मोला। तेकर दाई लेके तोर सारा हो गे त बच गे। आन कोई होतिस ना त दू फाली चीर दे रहितेंव मैं ह अभी तक। वाह रे डामर वाह, एक नंबर बात करे, चीर नहीं दे रहिते रे। अरे ले ले डामर भाई के, शांत हो जा भाई। अरे गए रे, आके मोर सो जबान लड़ाही। निपोर जानत नहीं हे का डामर कोन आदमी हे। चेता देबे डेमचुल भाई तोर सारा ला। तेकर दाई गांव म घुसरे नी दहां एला मैं हा। अच्छा पीटबे डामर भाई, जात हंव अब घर, महूं ले टाइम हो जावत हे। हव, हव गो डेमचुल भाई, ले चल घर। मोर बात के बुरा झन मानबे डेमचुल भाई। मैं माफी मांगत हंव त देख ना तोर सारा मुंड म चढ़ते जात रहिसे, तेकरे सेती गुस्सा आइस त बोल दे हे डेमचुल भाई। अरे डामर लगाए नी रहिते रे कान के नीचे म सारा के एको दू घा त समझ म आतिस। अले ना डेमचुल भाई, ए दारी आही त लगा दहां। ले त डामर मैं घर चलत हंव। वइसे डामर भाई तोर वैल्यू बहुत हे गा गांव घर म, तेकर दाई कोई ले नी डरावत तैं हा। हाँ तो हम डरेंगे का? हमरे गांव म आके रे टेंगना हम ही को डराए गए, अरे गए रे लोग। अरे डामर भाई ऐसे वैसे आदमी थोड़ी हे, पूरा छत्तीसगढ़ के हीरो हे डामर भाई हा। हाँ तो डामर भाई पूरा छत्तीसगढ़ म फेमस हे रे टेंगना। अउ ये डामर भाई ला डेरवाए आए हवय, अरे गए रे लोग। त संगवारी हो, वीडियो आप मन ला बढ़िया लगिस होही त लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करिहा। अउ संगवारी हो, आप मन के नाम सुने बर कमेंट जरूर करिहा। अउ अगले वीडियो म हमन आप मन के नाम लेबो। संगवारी हो, काम बूता म टाइम नइ मिलय, तेकरे ले हमन नाम नइ ले सकन। तेकर लिए माफ करिहा। अब कोशिश करबो कि अगले वीडियो में आप मन के हमन नाम ले सकिन। त संगवारी हो, दबा के लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करिहा। अब वीडियो ला शेयर करे ला झन भुला संगवारी हो, तभे तो हमन तुंहर नाव लेबो जी। तो डीके कार्टून के तरफ से आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ राखी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में आप मन ला। हाँ, बड़े घर के बेटी तैं निचट गरीबहा मैं, गाड़ी बंगला ना तो रुपया।